ఓం నమ శివాయ శివుని యొక్క ఈ అష్టకాన్ని విన్నవారికి అపమృత్యు భయం పోతుంది ఈ అష్టకాన్ని నిత్యం పఠించిన వారికి కష్టాలనేవి దరిచేరవు మరియు శత్రునాశనం జరుగుతుంది శివుని యొక్క ఈ అష్టకాన్ని సాయం సంధ్యా వేళల్లో సోమవారం మహాశివరాత్రి పర్వదినాల్లో చదవడం వల్ల చాలా ఉత్తమ ఫలితాలు ఇస్తుంది ఈ అష్టకాన్ని నిత్యం పఠించడం వల్ల ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ధనాభివృద్ధి కలుగుతుంది ఏ కార్యం తలపెట్టినా శివానుగ్రహం వల్ల విజయవంతమవుతుంది భక్తి శ్రద్ధలతో ఈ అష్టకాన్ని నిత్యం పఠించిన వారికి స్వామి అనుగ్రహం ఎల్లప్పుడూ మీపై ఉంటుంది चन्द्रशेखर चन्द्रशेखर चन्द्रशेखरक्षमाम् रत्नसानुशरासनं रजताद्रिशृङ्गनिकेतनं सिञ्जिनीकृतपन्नगीश्वरमच्युतानलसायकं क्षिप्रधत्ता पुरत्रयं त्रिदिशालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः पञ्चपादपपुष्पगम् धपदाम्बुजद्वयशोभितम् फालोचनजातपावकदग्धमन्मत विग्रहम् भवनाशनं

चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः यक्षराजशकं शुभगक्षहरं भुजङ्गविभूषणम् शैलराजशुता परिष्कृतचारुवामकळेभरम् क्ष्वेलनीलघम् परश्वतधारिणम् मृगधारिणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः कुण्डलीकृतकुण्डलीश्वरकुण्डलम् कुंदली वृषवाहनम् नारदादिमुनीश्वरस्तुतवैभवम् भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः भेषजम्भवरोगिणामखिलापदामपहरिणम् दक्षयज्ञविनाशनम् त्रिगुणात्मकं त्रिविलोचनम् भुक्तिमुक्तिफलप्रदं सकलागसङ्गनिवर्हणम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः बद्धवत्सलमर्चितं निधिमक्षयं हरिधम्बरम् सर्वभूतपतिं परात्परमप्रमेयमनुत्तमं सोमवारि चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः विश्वसृष्टिविधायिनं पुनरेव पालनतत्परं संहरन्तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनं क्रीडयन्तमहर्निशं गणनातयूतसमन् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः मृत्युभीतमृकण्डुसूनुकृतस्तवम् शिवसन्निधौ यत्र कुत्र च यः पटेन्नः तस्य मृत्युभयं भवेत् पूर्णमायुरारोगतामखिला చంద్రశేఖర ఏ తస్ ద ముక్తిమయత్నతి శ్రీ చంద్రశేఖరాష్టకం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి